कि राम नाम के, अजी राम नाम के, अउ लूट संगी रे, अउ लूट सको तो लूटे हो राम, अउ अंतकाल पछताए रे राम, प्राण जाए ना छूटे हो राम। प्राण जाए गा छूटे हो राम, भज प्रेमी मन सीता हो राम, सब संतन ल करा प्रणाम। अउ धन्य हमर ये दे भाग कहो गा सिया राम। आज हमर श्री भक्ति सागर राम धुनी मंडली ग्राम मनोज के कहो गा सिया राम। यानी आपके पावन धरा धाम ग्राम परना के कहो गा सिया राम। जय सिया राम। अइसन माटी ले आज हमर प्रणाम हे महतारी हो, जहाँ आज राम नाम रूपी अमृतमय गंगा प्रवाहित होय बर जावत हे, कहो गा सिया राम। जय सिया राम। धन्य हमर भारत भुइयां के माटी महतारी हो, जे माटी में आज हम जन्म धरे हवन, अउ अइसन भारत भुइयां के माटी में बड़े बड़े देवी देवता, बड़े बड़े भगवान मन के ये देश हरे, कहो गा सिया राम। जय सिया राम। जहाँ कथे संगवारी हो, बड़े बड़े वेद पुराण शास्त्र के आज इही हमर भारत भुइयां के माटी में रचना होय सिया राम। जय सिया राम। अइसन भारत भुइयां के माटी सिया राम। जय सिया राम। अउ प्रभु तोर मया म राम जी, अउ होगे पगला दीवाना हो राम। अउ प्रभु तोर मया म राम जी, होगे पगला दीवाना। होगे पगला दीवाना। आप मन से, दीदी मन से निवेदन, अउ ए डहर भैया मन से घलो निवेदन, सबो झन से निवेदन, एक बार जोरदार ताली ला बजा के भगवान के नाम से जयकारा लगा दो ना। प्रेम से बोलो श्री रामचंद्र भगवान की। अउ प्रभु तोर मया म राम, होगे पगला दीवाना। अइसन हमर ये दे भारत भुइयां के माटी कहो गा सिया राम। जेन धरती मा बड़े बड़े ये साधु सन्यासी के ये देश हरे कहो गा सिया राम। आज ये भारत भुइयां के माटी में भैया बड़ा सुंदर अकले आज दुर्वासा नाम के ऋषि जेन बड़ा सुंदर अकले जिंदगी ला बितावत हे कहो गा सिया राम। एकर जइसे तपस्वी मुनि अउ एकर जइसे क्रोधी घलो दुनिया में कोनो नहीं कहो गा सिया राम। जेन भैया आज बड़ा सुंदर अकले अपन शिष्य के साथ में सुनता बांधन लगे गा सिया राम। दुर्वासा ऋषि कथे, ये बेटा, चल बेटा चल, आज बड़ दिन होगे, आज ये धरती लोक पूरा भ्रमण करके आबो अउ अपन जीवन ला धन्य बनाबो, कहे गा सिया राम। तो चल बेटा चल, सबले पहिली हमन जात हन भगवान भोलेनाथ के दर्शन करे बर कैलाश पर्वत की ओर, कहे गा सिया राम। अउ चल रे कांवरिया शिव के नगरिया, अउ चल रे कांवरिया शिव के नगरिया। एती स्वर्ग लोक के स्वर्गाधिपति देवराज इंद्र घलो कहन लगे गा सियाराम। देवराज इंद्र कथे, चलो, आज महूँ ला धरती लोक की ओर चलना चाहिए। आज धरती लोक में गए मोला बड़ दिन होगे, कहाँ का होथे, का नहीं होथे, तो आज मैं हा धरती लोक ले घूम के आथों कहिके चलन लगे गा सियाराम। अउ एती भैया बड़ा सुंदर अकले हे। अउ देवराज इंद्र हे तेन ह अब धीरे धीरे, धीरे धीरे चलन लगे गा सियाराम। अउ एती ये मार्ग में दुर्वासा ऋषि घलो आज कहन लगे गा सियाराम। अइसे तइसे करके भैया, एती मार्ग में दूनों झन के भेंट होगे कहो गा सियाराम। एती दुर्वासा ऋषि कथे, देवराज इंद्र की जय हो। आज हमर बड़ा भाग, जेन आप ला हम दर्शन करत हन कहे गा सियाराम। अउ हे देवराज इंद्र, आज बड़ा सुंदर अकले आज ये फूल के हार ला तैं स्वीकार कर ले कहे गा सियाराम। ये ला आपके स्वागत बर मैं धरे हंव, ये ला आप स्वीकार कर ले, पहिर ले कहे गा सियाराम। अतकी बेरा देवराज इंद्र हे तेन ह आज कथे, ये दुर्वासा ऋषि, आज तैं एला अपन स्वागत बर तैं ह लात कथस ना, ये काम कर, एला तैं वापस ले जा। काबर के, अरे, एकर ले बढ़िया बढ़िया फूल तो मोर स्वर्ग में हवे, एकर ले बढ़िया बढ़िया खुशबूदार फूल तो मोर स्वर्ग में हवे, एला मैं हा पहिर के का करहूँ कहे गा सियाराम। अउ अतकी बात ला सुनथे कि दुर्वासा ऋषि भारी क्रोध में आ जाथे महतारी हो। दुर्वासा ऋषि कथे, ये देवराज इंद्र, आज तैं हमर अपमान करत हस इंद्र, आज तोला मैं सगा जान के ये फूल के हार ला तोर स्वागत बर लाने हंव, लेकिन तैं एला ठोकर मार देस। ये इंद्र, अरे तोला का चीज के घमंड हे? का राजपाट, का स्वर्ग? जा, आज मैं तो श्राप देत हंव, आज के बाद न तो स्वर्ग रही अउ न तो राजपाट रही, ये मोर श्राप हे कहे गा सियाराम। एती आज भारी या दुखी मनावन लगे गा सियाराम। अउ हरि भजन, अउ काली रे मन, अउ हरि भजन, काली रे मन, ये चोला तर जही, तर जही, राम की महिमा गजब। एती भैया हाथ जोड़ के आज दुर्वासा ऋषि ला निवेदन करे गा सियाराम। देवराज कथे, मोला क्षमा कर दे दुर्वासा ऋषि, आज मैं तोर महिमा ला नइ जान सके हंव, मोला क्षमा कर दे। अइसे कहिके हाथ जोड़े गा सियाराम। एती दुर्वासा ऋषि तेन ह देवराज इंद्र ला नाना प्रकार से समझावन लगे गा सियाराम। कथे, ये देवराज इंद्र, आज महूँ हा क्रोध में आके तोर श्राप दे डाले हंव, लेकिन ये श्राप ला मैं वापस नहीं ले सकों इंद्र, मैं एला वापस नहीं ले सकों। अगर तोला ये श्राप से मुक्ति पाना हे, त तैं भगवान श्री हरि के शरण में जा। अउ तैं हा सुंदर के आज कहो गा सियाराम। अउ उही तोर उद्धार करही कहे गा सियाराम। एती भैया अतकी कहिके अपन अपन मार्ग में आगू बढ़न लगे गा सियाराम। एती अतकी बात ला सुनथे देवर्षि नारद हे तेन भारी खुशी मनावत चलन लगे गा सियाराम। नारायण, नारायण। चलो भैया, चलो। पुरस्कार मिले हे। अउ जब तक ये बात ला मैं कोनो ला जाके नहीं बताहूँ, तब तक मोला चैन नहीं पड़े। तो चलो भैया चलो, आज ये बात ला आज कोन ला बताना चाहिए गा सिया राम। जय सिया राम। अउ हरे रामा हरे कृष्णा, अउ हरे रामा हरे कृष्णा, सिया राम। हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा। हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा, सिया राम। हरे रामा हरे कृष्णा, हरे रामा हरे कृष्णा। ये देवर्षि नारद कथे, चलो भैया, जब तक ये बात ला मैं कोई ला नहीं बताहूँ, तब तक मोला चैन नहीं मिले। तो मैं चलत हूँ राजा बलि के राज दरबार की ओर। आज दानव मन ला आज ये बात ला मोला जाके बताना हे, कहे गा सिया राम। जय सिया राम। ये ते देवर्षि नारद हरि गुण गावत वीणा बजावत, ये ते राजा बलि के राज दरबार की ओर प्रस्थान करन लागे गा सिया राम। जय सिया राम। ये ते भैया आज कथे कि एक समय में राजा हिरण्यकश्यप के बेटा भक्त प्रहलाद अउ भक्त प्रहलाद के बेटा राजा विरोचन, अउ उही राजा विरोचन के बेटा ये राजा बलि कहो गा सिया राम। जय सिया राम। आज पूरा संसार में एकर जइसे प्रतापी दानव, एकर जइसे दानी कोनो नहीं हे सिया राम। जय सिया राम। ये दे भैया बड़ा सुंदर के मंत्री मन के साथ में राज पाट चलावन लगे गा सिया राम। जय सिया राम। अब भज ले ना सिया राम ला। अब गा ले गा सिया राम ला। एती भैया आज बड़ा सुंदर अकले राजा बलि हा, अउ सुंदर अकले मंत्री मन के साथ में राजपाट चलाए गे सिया राम। अउ अइसे तइसे करके या देवर्षि नारद हे तेन राजसभा में पहुंचन लगे गे सिया राम। नारायण, नारायण, ये राजा बलि, आज मैं तोर बर बहुत बढ़िया समाचार लेके आहूं राजा बलि, तोर बर बढ़िया समाचार लेके आहूं, कहे गा सिया राम। अउ भैया, अतकी बात ला सुनथे राजा बलि तेन कथे, ये देवर्षि नारद, आज बड़ दिन के बाद मोर राजसभा में आना होथे। अउ तैं मोर बर का समाचार लेके आए हवस, तेला मोला जल्दी से आज बता दे, कहे सिया राम। देवर्षि नारद कथे, ये राजा, आज दुर्वासा ऋषि तेन हा इंद्र ल श्राप दे हवे कि आज के बाद न ओकर स्वर्ग रही, न ओकर राजपाट रही। अइसे कहि के नाना प्रकार से समझाए गा सिया राम। ये राजा बोले, तैं एक काम कर, अभी के अभी मंत्री मन ला धर के जा, अउ तैं स्वर्ग में चढ़ाई कर दे, एकर ले दोबारा मौका तोला नहीं मिले, कहे गा सिया राम। ये ते देवर्षि नारद के बात ला सुनथे राजा बलि दानव मन हे तेन ह आज भारी खुशी मनावन लगे गा सिया राम। कथे, अरे ए मंत्री हो, चलो, अभी के अभी हमला स्वर्ग लोक ले जाना हे। वो देवराज इंद्र ला मार मार के आज वो स्वर्ग ला अपन अधिकार में। चलो, युद्ध के तैयारी करो, कहे गा सिया राम। अउ भैया ये ते हथियार उठा के या स्वर्ग की ओर पाँव ला बढ़ावन लगे गा सिया राम। अउ भज ले न सिया राम ला, अउ गा ले गा सिया राम। दानव मन हे तेन स्वर्ग की ओर पहुंचन लगे गा सियाराम। ये जी स्वर्ग के स्वर्गाधिपति देवराज इंद्र हे तेन ह आज मने मन में चिंता म पड़ गे सियाराम। इंद्र कथे, यहाँ दे भैया, यहाँ तो दानव मन हे तेन ह आज स्वर्ग में चढ़ाई करत हावे। अउ चलो, आज ये दानव मन ले आज मार के भगाना हे, नहीं तो ये मन तो स्वर्ग में आज अधिकार कर ली, कहे गा सियाराम। ये ती जम्मो देवता मन तेन हथियार उठा के दौड़त हे भैया, आज युद्ध करे बर। अउ ये ती दानव मन पहुंचन लगे गा सियाराम। ये ती देवराज इंद्र कथे, ये राजा बोले, आज ये स्वर्ग ल पाए के ख्वाब देखत हस ना, आज जम्मो दानव मन ला मार मार के भगा देहूं, तो मोरो नाम देवराज इंद्र नहीं, कहे गा सियाराम। ये ती राजा बलि कथे, ये इंद्र, कपटी, आज ते अपन प्राण के रक्षा चाहत हस, त ते ये स्वर्ग ला भीतर ही छोड़ के भाग जा। नहीं तो मैं तोला जीवित नहीं छोड़ों इंद्र, जीवित नहीं छोड़ों। अब ये ती हथियार उठा के भैया या देवता दानव युद्ध होन लगे गा सियाराम। ये इंद्र, अब तोला मार के मैं ह गिराहूं रे। अइसे कहे गा सियाराम। ये ती देवता मन ह तेन ह आज युद्ध भूमि ला छोड़ के भागन लगे गा सियाराम। भागो भैया भागो, आज नहीं तो हमर प्राण नहीं बचे, कहे गा सियाराम। अउ अइसे तइसे करके भैया या देवता मन ला कई बरस हो गे सियाराम। ये ती राजा बलि कथे, अरे मंत्री हो, आज स्वर्ग ले जीत गे, आज देवराज इंद्र ले जीत गे, जश्न मनाओ, खुशी मनाओ, अइसे कहे गा सियाराम। अउ हरि के भजन गुण गाले संगवारी हो, अउ हरि के भजन गुण गाले संगवारी हो, राम भजो सिया राम। एती भैया या दानव मन भारी खुशी मनावन लगे गा सियाराम। एती देवता मन त्राही त्राही होगे भैया, आज कहाँ जान कहाँ लुकान, कोन ला अपन दुख ला सुनावन कहे गा सियाराम। देवराज इंद्र कथे, चलो भैया चलो, आज भगवान श्री हरि के शरण में चलो। अउ उही तेन ह हमर बर कोनो उपाय लगाही कहे गा सियाराम। आज उही ला गोहराथन भैया, आज ओकरे शरण में चलो कहे गा सियाराम। त्राहि माम प्रभु, हे श्री हरि, त्राहि माम, हमला अपन शरण में बुला ले प्रभु, हमला तैं अपन शरण में बुला ले कहे गा सियाराम। अउ मोला मोरे राम अपन अउ शरण मा बुला ले, अउ मोला मोरे राम अपन शरण मा बुला ले राम। त्राहिमाम प्रभु, त्राहिमाम श्री हरि। अइसे कहिके भैया या शरण में पहुंचन लगे गा सिया राम। सिया राम। ये दे भगवान श्री हरि तेन कथे, ओहो, कइसे आज देवराज इंद्र के मुख मुरझाए कस दिखत हावे। चलो, एक भाखा एला पूछ लेथंव कहे गा सिया राम। जय सिया राम। कथे, ये इंद्र, काबर अति उदास नजर आवत हस इंद्र? आज तोर मुख मुरझाए कस दिखत हावे। आज जम्मो देवता मन बड़ दिन के बाद तोर शरण में आवत हव, का बात हे इंद्र? तेला तो मोला बता दे, कहे गा सिया राम। जय सिया राम। ये दे अतकी बात ला सुनथे या देवराज इंद्र कथे, हे प्रभु, हमन तोला काला बतावन, तैं तो अंतर्यामी हवस प्रभु, सबो बात ला तो तैं ह जानथस। आज दानव मन के अत्याचार के कारण हमन ला कई बरस होगे स्वर्ग ला छोड़े, अउ इहाँ ले उहाँ भटकत भटकत आज तोर शरण में आहन कहे गा सिया राम। जय सिया राम। अब तैं हमर मन बर आज कोई उपाय लगा प्रभु, कोनो उपाय लगा कहे गा सिया राम। जय सिया राम। अतकी बात ला सुनथे भगवान श्री हरि तेन कथे, ये जइसे करनी वइसे भरनी। एक समय में तैं दुर्वासा ऋषि के अपमान करेस ना, अउ उही दुर्वासा ऋषि तोला श्राप दिसे, आज उही श्राप के प्रभाव के वजह से आज तोर स्वर्ग छूट गे, राजपाट छूट गे, अउ आज तोला मोर शरण में आए ला पड़िस कहे गा सिया राम। सिया राम। ये अगर तोला राजपाट स्वर्ग ला अगर वापस पाना हे ना, त मैं तोला एक ठन उपाय बतात हंव। अउ वो उपाय का हे? ये तैं समुद्र ल देखत हस ना, ये अथाह समुद्र में कई दिव्य रत्न भरे पड़े हावे, जेन ह व्यर्थ हावे। अउ तुमन ह सुंदरक ले जाव, अउ देवता मन ह ये समुद्र ले आज मंथन करो कहे सिया राम। जय सिया राम। ये दे अतकी बात ला सुनथे, अउ देवराज इंद्र भारी खुशी मनावन लगे गा सिया राम। जय सिया राम। अब मन मोहना तोर चेहरा, मन मोहना तोर चेहरा, नजर नजर मा झुलत रहिथे। का हो ये दे भगवान श्री हरि कथे, ये देवराज इंद्र, ये समुद्र तुमन मंथन करबो कहिके तो कहत हो, लेकिन ये समुद्र मंथन अतिक आसान नइ हे, जइसन तैं समझत हवस। ये इंद्र, तुमन एक काम करो, आज तुमन जाव अउ वो दानव मन से सहयोग मांगो, तभे ये समुद्र ले आज मंथन कर सकथो, अन्यथा येला तुमन मंथन नइ कर सको, ये देवता मन के बस के बात नहीं हे, कहे गा सियाराम। अउ अतकी बात ला सुनथे एती देवराज इंद्र कथे, ये प्रभु, ये का कथस तैं? वो दानव मन से तैं सहयोग मांगे बर कथस प्रभु, जेकर मन से हमर मन के भारी शत्रुता हवे, कोई दूसरा उपाय होही त तैं ह बता दे, कहे गा सियाराम। भगवान श्री हरि कथे, मोर कर कोनो दूसरा उपाय नहीं हे इंद्र, तुमन अभी के अभी जाओ अउ वो दानव मन से सहयोग मांगो, अउ ये समुद्र आज मंथन करो, कहे गा सियाराम। अउ भगवान के बात ला मान के जम्मो देवता मन तेन ह या दानव मन के राज दरबार के ओर चलन लगे गा सियाराम। चलो भैया चलो, आज हमला दानव राज राजा बलि के राज दरबार के ओर जाना हवे, आज ओकरे से सहयोग मांगना हे कहिके चलन लगे गा सियाराम। एती दानव मन हे तेन ह आज भारी खुशी मनावन लगे गा सियाराम। अउ हरि भजन ला तैं हर संगी, अउ हरि भजन ला तैं हर संगी, अउ कभू जाने नहीं गा। हरि भजन ला करे संगी, कभू जाने नहीं गा, कभू जाने नहीं गा, कभू जाने नहीं गा, कभू जाने नहीं गा। अइसे तइसे भैया या देवता मन हे तेन राजा बलि के राज दरबार के ओर पहुंचन लगे गा सियाराम। एती द्वारपाल मन हे देखथे भैया आज यहाँ दे, यहाँ तो देवता मन तेन हमर राज दरबार के ओर आवत हे कहिके कहा गा सियाराम। द्वारपाल मन कथे, अरे देख तो भैया, देख तो, देख तो, देख तो। अरे वो मन तो हरे देवराज इंद्र कस लागथे, देवता मन कस लागथे। तो चल, चल, चल। आज हमला महाराज ला जाके बताना चाहिए, कहे गा सियाराम। महाराज की जय हो, महाराज की जय हो। महाराज, आज वो देवता मन कइसे आज हमर राज दरबार के ओर आवत हे, कहे गा सियाराम। एती राजा बलि कथे, ये मंत्री हो, आज वो देवराज इंद्र, जेन आज हमर राज दरबार के ओर आवत हे कथो ना, आज का प्रयोजन लेके आवत हे? चलो, आवत तो धर वाला देखन, कहे गा सियाराम। अउ अइसे तइसे करके भैया देवता मन धीरे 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 आज पहुंचन लगे गा सियाराम। एती राजा बलि कथे, ये देवराज, कहीं के रास्ता तो नहीं भुला गेस? जे आज राजा बलि के राज दरबार में आवत हस, अइसे कहिके पूछन लगे गा सियाराम। ये इंद्र, आज तैं ये राजा बलि के राज दरबार में का प्रयोजन लेके आवत हस? तेला तो मोला बता दे, कहे गा सियाराम। अउ अतकी बात ला एती देवराज इंद्र हे तेन ह नाना प्रकार से समझावन लगे गा सियाराम। देवराज कथे, ये राजा, हमन कोनो झगड़ा लड़ाई करे बर नइ आए हन, हमन तो तोर से सहयोग मांगे बर आए हवन, अउ तैं सहयोग देबे के नइ देस तेला हमला बता दे, कहे गा सियाराम। अतकी बात ला सुनथे राजा बलि तेन बड़ा आश्चर्य में पड़ जथे, कथे, ये देवराज, तैं मोर से सहयोग मांगे बर आए हव कथस, मोला बड़ा आश्चर्य होथे, तैं मोला साफ साफ बता दे, तैं का सहयोग के आशा लेके आए हस, कहे गा सियाराम। एती इंद्र कथे, ये राजा, ये जे अथाह समुद्र देखत हस ना, ये समुद्र में कई दिव्य रत्न भरे पड़े हावे, जेन व्यर्थ हावे। अउ आज एला देवता दानव मिलजुल के आज मंथन करबो, अउ जो भी हल निकलही, ओला सुंदर के बरोबर बरोबर बांटबो कहे गा सिया राम। ये ती राजा बलि कथे, ये देवराज, ते सही बात कहे, ये समुद्र में कई दिव्य रत्न भरे पड़े हवे, जे व्यर्थ हवे। मैं तोला वचन देवत हंव कि आज दानव मन हा तुंहर मन के अवश्य सहयोग करबो, ये समुद्र ल मंथन करबो। अइसे कहि के भइया बड़ा सुंदर बांधन लगे गा सिया राम। अउ अतकी बात ला सुनथे ये ती दानव गुरु शुक्राचार्य भारी क्रोध में या राजसभा में दौड़त चले आए गा सिया राम। ये राजा बलि, अब हरि के भजन गुण गा ले संगवारी, चोला तर जाही राम। ए बेटा राजा बलि, रुक जा बेटा, रुक जा, रुक जा। ये का आदत करे बर जात हस तैं? आज ये देवता मन के तैं बात में आ गेस, जेन मन हा सदा दानव मन के साथ छल अउ कपट करेस। ये राजा बलि, तैं इकर मन के कोनो बात ला झन मान, ये हा तो तुंहर साथ में भ्रम करे बर आहे, कहे गा सिया राम। अउ अतकी बात ला सुनथे ये ती राजा बलि तेन कथे, ये गुरुदेव, आज ये राजा बलि के राज दरबार में जो कोई भी आइस, मैं कोई ला आज तक खाली हाथ नहीं भेजे हंव गुरुदेव। त ये देवता मन ला मैं आज कइसे खाली हाथ भेज देंव, कहे गा सिया राम। गुरुदेव, आज ये मन मोर से सहयोग मांगे बर आहे कि आज ये समुद्र ल मंथन करबो अउ इहां ले जो भी निकलही, आज ओला बरोबर बरोबर बांटबो। अइसे कहि के आज सुंता बांधत हन, कहे गा सिया राम। जय सिया राम। अउ तैं हमला आज आशीर्वाद दे दे, कहे गा सिया राम। जय सिया राम। ये ती गुरुदेव कथे, ये बेटा राजा बलि, मैं तोला बार बार समझा डरे हंव, लेकिन तैं मोर बात ला नहीं माने। जा बेटा, मोर आशीर्वाद तोर साथ सदा रही, कहे गा सिया राम। जय सिया राम। अउ भइया ये ती देवता दानव हे तेन हा, ये ती समुद्र मंथन करबो कहि के बड़ा सुंता बांधन लगे गा सिया राम। जय सिया राम। राजा बलि कथे, ये देवराज जी, ये समुद्र ल मंथन करना हे, त हमन ला मंथनी के जरूरत पड़ही। अउ हमन दानव मन जावत हन, वो मंदराचल पर्वत ल लाए बर, काबर कि उही ला हमन मंथनी बनाबो। अउ तुमन देवता मन ह जाव, अउ वासुकी नाग ल धर के लाव, काबर कि उही ला नेती बनाबो, तब वो ये समुद्र मंथन पूरा होही, कहे गा सिया राम। अउ ये ती भइया देवता दानव बड़ा सुंदर अकले, अउ सुंता बांध के चलन लगे गा सिया राम। जय सिया राम। इही ला कहे भइया रामचरित मानस में कि जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, अउ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना, कहो गा सिया राम। कथे के सुंता सलाह में घर बनथे, स्वर्ग के समान होथे, अउ जहाँ सुंता सलाह नहीं रहय, ओकर घर हा नरक के समान होथे सिया राम। सिया राम। आज ये जगत कल्याण बर भइया देवता दानव या अउ समुद्र मंथन करे बर चलन लगे गा सिया राम। जय सिया राम। अउ चलव गा भइया मिलजुल के, अउ सागर ला मथे बर जाबो। अउ चलव गा भइया मिलजुल के, सागर ला मथे बर जाबो। मंदराचल ला मंथनी बना के काम चले चलाबो। मंदराचल ला मंथनी बना के काम चले चलाबो। मंदराचल पर्वत ला लाके अउ बड़ा सुंदर अकलिया समुद्र में स्थापित कर दिस सिया राम। एती बासुकी नाग ला धर के देवता मन हे आगे भैया, त एती राजा बलि कथे, ये देवराज इंद्र, एक काम करो, ये सांप के मुड़ी डहर ला ना, ये सांप के मुड़ी डहर ला हमन ला दानव मन ला देव, काबर कि सांप के मुड़ी के भार अधिक होथे, तेकर सेती ये मुड़ी डहर ला हमन धरबो, अउ पूछी डहर ला तुमन धरो, अउ ये मंदराचल पर्वत में लपेट के भैया आज खींचो कहे गा सिया राम। चलो भैया चलो, आज ये समुद्र मंथन आरंभ करथन। अइसे कहि के भैया समुद्र मंथन करन लगे गा सिया राम। जय सिया राम। अउ सुन ले ओ दीदी, अउ सुन ले गा भैया, अउ राम कहानी जरा। अउ सुन ले ओ दीदी, सुन ले गा भैया, राम कहानी ला गा। अउ इही हे गंगा, इही हे काशी, ऋषि के वाणी ला गा। एती भैया जइसे जइसे समुद्र मंथन आरंभ करथे देवता दानव कहो गा सिया राम। आज देवता दानव मन के ऊपर भारी विपत्ति आगे महतारी हो। अउ ये देवता दानव के ऊपर का विपत्ति आगे? अति बड़ मंदराचल पर्वत कहो गा सिया राम। आज ये मंदराचल पर्वत के भार अतिक हे, अतिक हवे कि आज इस मंदराचल पर्वत हे तेन ह समुद्र में डूबन लगे गा सिया राम। अउ ये देख के देवता मन के भैया भारी चिंता में पड़ गे, ये दानव मन चिंता में पड़ गे सिया राम। देवराज कथे, ये प्रभु, हे श्री हरि, आज ते हा हमर मन बर कोनो उपाय लगा प्रभु, ते कोनो उपाय लगा कहे गा सिया राम। एती भगवान श्री हरि तेन ह यार, अउ देवता मन के गुहार ला सुन के चले गा सिया राम। आज ये मंदराचल पर्वत ला आज बचाना हे, ये समुद्र मंथन ला पूरा करना हे। अइसे कहि के भगवान श्री हरि तेन ह आज कछुआ अवतार धर के चले गा सिया राम। आज कछुआ के अवतार धरथे, इला कच्छप अवतार कथे महतारी हो। अउ कछुआ के रूप बना के धीरे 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 समुद्र के भीतरी में चले गा सिया राम। अउ भीतरी में जाके भैया आज कछुआ बन के आज मंदराचल पर्वत ला अपन पीठ में धारण करन लगे गा सिया राम। एती आज, अउ जइसे ही आज पीठ में धारण करथे, बड़ा सुंदर अकले आज मंदराचल पर्वत ला पानी ले बहिरी निकालन लगे गा सिया राम। एती देवता मन कथे, आहा दे भैया, चलो, आज हमर विपत्ति टल गे। अउ चलो, ये वासुकी नाग ला धरो, अउ खींचो भैया, खींचो कहे गा सिया राम। खींचो कहि के आज ये वासुकी नाग ला धर के खींचन लगे गा सिया राम। अउ सुन ले ओ दीदी, अउ सुन ले गा भैया, अउ राम कहानी ला रा। अउ सुन ले ओ दीदी, सुन ले गा भैया, राम कहानी ला रा। अउ इही हे गंगा, इही हे काशी, ऋषि के वाणी ला रा। निकलथे त दूसरा विपत्ति ह आके झपा जाथे सिया राम। दूसरा विपत्ति काय आगे? जइसे जइसे समुद्र ल मंथन करथे, वइसने वइसने भइया, आज ये समुद्र ले आज हलाहल विष निकले लगे गा सिया राम। एक ही जहर के कलश निकलथे महतारी हो, अउ जहर के कलश ल जब देखथे देवता दानव, आज हाहाकार मच गे, त्राही त्राही होके अब भागन लगे गा सिया राम। भागो भइया भागो, यहाँ तो आज जहर निकले हावे, आज हमर प्राण भी बचे नइसे लागथे। अइसे कहिके देवता मन भागे गा सिया राम। एक डहर दानव मन हे तेन ह आज भागन लगे गा सिया राम। एती कथे, अइसन में नहीं बने भइया, अइसन में नहीं बने, एक काम करो, चलो, आज भगवान भोलेनाथ ला गोहराथन, जेन ह आज ये जहर ला ग्रहण कर सकथे, कहे गा सिया राम। ओकर अलावा ये जहर ला कोनो दूसरा नहीं पी सके, तो भगवान भोलेनाथ ला गोहराव, कहे गा सिया राम। त्राहि माम भोलेनाथ, त्राहि माम, हे प्रभु, त्राहि माम, कहे गा सिया राम। अउ भागी ला मोर जगा दे भोलेनाथ, अउ बिगड़ी मोर बना दे भोलेनाथ। भागी ला मोर जगा दे भोलेनाथ, बना दे सिया राम। एती भइया आज कहो गा सिया राम। जय सिया राम। भगवान भोलेनाथ बड़ा दयालु कृपालु हे, कहो गा सिया राम। जय सिया राम। एती देवता अउ दानव मन के गुहार ला सुनथे, चलो भइया, आज सृष्टि ला बचाना हे, आज देवता दानव ला बचाना हे। अइसे कहिके आज अउ समुद्र देवता के हाथ ले भइया वो जहर के कलश ला धर के सिया राम। जय सिया राम। अउ एती गड़गड़, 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 अउ एती पियन लगे गा सिया राम। जय सिया राम। आज वो जहर ला अपन कंठ में धारण कर ली महतारी हो। एक से कथे कि वो एक दिन भगवान भोलेनाथ के नीलकंठ नाम पड़िस सिया राम। जय सिया राम। अउ कथे संगवारी हो, भगवान भोलेनाथ जेन हा ये जहर ल ग्रहण करिस हे, अइसन भोले कहो गा सिया राम। जय सिया राम। जेला दुनिया ह पसंद नइ करे ना, ओला भगवान भोलेनाथ पसंद करथे। कइसन कइसन जहर ल कोन ह पसंद करथे? भगवान भोलेनाथ। लेकिन देवता मन ह अमृत ल कहो गा सिया राम। जय सिया राम। सांप ल देख के कोन ह ले पसंद करही सांप ल, ले बताओ। सांप ल कोनो पसंद करहू महतारी हो? अइसन सांप ला भगवान शिव पसंद करथे, कहो गा सिया राम। जय सिया राम। अइसन भोलेनाथ कहो गा सिया राम। जय सिया राम। एती देवता मन कथे, तोर जय जयकार हो प्रभु, तोर जय जयकार हो, तहीं आज हमर प्राण ल बचाए, कहे गा सिया राम। जय सिया राम। अउ एती देवता दानव कथे, चलो भइया, हमर विपत्ति टल गे, आज ये वासुकी नाग ला धरो, अउ हमर ये समुद्र मंथन ले आगे बढ़ाओ, कहे गा सिया राम। जय सिया राम। अउ जय शिव बोलो संगी मोरे, जय शिव बोलो। जय शिव बोलो। जइसे आज ये समुद्र ला मंथन करत जाथे, अउ वइसने वइसने इहाँ ले दिव्य रत्न निकले गा सियाराम। आज हमर पुराण में लिखे हावे कि जब जब देवता दानव समुद्र मंथन करिस, ओहा ले 14 प्रकार के रत्न के विवेचना हावे महतारी वो पुराण में। अउ ये 14 प्रकार के रत्न ले आज मैं बताए बर जात हूँ गा सियाराम। जइसे जइसे ये समुद्र ला मंथन करथे, वइसने वइसने भइया आज ये समुद्र ले का कामधेनु गाय कबे, का हाथी कबे, का घोड़ा कबे, कहो गा सियाराम। आज ये समुद्र ले बड़ा सुंदर ले भइया, आज कल्प वृक्ष अउ सुंदर ले रंभा अप्सरा, ये दे पारिजात के वृक्ष कहो गा सियाराम। अउ इहिचे ले भइया आज कौस्तुभ मणि अउ पंचजन्य शंख घलो निकलन लगे गा सियाराम। अइसे तइसे करके आज ये समुद्र ले भइया माता लक्ष्मी घलो निकलन लगे गा सियाराम। आज ये थी माता लक्ष्मी ला बड़ा सुंदर ले समुद्र में कहे, तेरा सुंदर वचन कहे गा सियाराम। हे बेटी, आज मैं ते सागर कन्या कहलावे बेटी, अउ तै जा भगवान श्री हरि के शरण में जा, अउ ओकरे ती सेवा ला बजावे कहे गा सियाराम। अउ ये किया समुद्र देवता की आज बात ला मान के भगवान श्री हरि के शरण में चलन लगे गा सियाराम। अइसे तइसे भइया या धीरे धीरे देवता दानव समुद्र मंथन करत हे सियाराम। आज ही समुद्र ले अउ धीरे धीरे कथे कि ये समुद्र ले मदिरा घलो निकले गा सियाराम। अउ इही समुद्र ले आज धन्वंतरी देवता निकले गा सियाराम। अउ इही धन्वंतरी देवता के हाथ में भइया बड़ा सुंदर के आज अमृत के कलश निकलन लगे गा सियाराम। ये दे अमृत के कलश ला देखथे, देवता मन कथे, "अरे यहाँ दे भइया, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ तो अमृत निकले हावे।" अउ ये अमृत ला देवता दानव बड़ा सुंदर के बरोबर बरोबर बांट के पीना हे, अइसे कहे ना सियाराम। ये ती देवता मन ह धर्म की बात ला गोठियावत हावे, त ये ती दानव मन ह कहे गा सियाराम। दानव मन अधर्म में आगे, दानव मन कथे, "अरे ए मंत्री हो, आज ये अमृत में सबले पहिली अधिकार हमर हे। तेकर सेती ये अमृत सबले पहिली दानव मन ह ग्रहण करबो, अउ अमरता प्राप्त करना हे," कहे गा सियाराम। ये दिया दानव मन हे तेन ह भइया आज अधर्म में उतर गे सियाराम। आज ये अमृत बर आज देवता दानव में आज मनमानी झगड़ा लड़ाई मातन लगे गा सियाराम। ये ती दानव मन हे तेन ह भइया आज अमृत ला धर के भागे गा सियाराम। अब जय शिव बोलो संगी बोलो, जय शिव बोलो। ये देवराज इंद्र, ये अमृत ऊपर पहिली अधिकार हमर हे। अइसे कहे के आज कहन लगे गा सियाराम। ये ती देवता दानव में भइया आज अमृत बर मनमानी झगड़ा लड़ाई माते हे कहो गा सियाराम। अउ ये ती दानव मन ये अमृत ला लेके आज भागे गा सियाराम। देवराज इंद्र कथे, ये प्रभु, हे श्री हरि, तैं कोई उपाय लगा प्रभु, नहीं तो आज ये दानव मन अमृत पी के ये मन अमर हो जाही, अउ ये मन कहीं अमर हो गे, त ये मन तो पूरा सृष्टि में हाहाकार मचा दिही कहे गा सियाराम। अउ ये की बात ला सुनथे आज भगवान श्री हरि तेन ह आज, अउ देवता मन ला या धीरज धरावन लगे गा सियाराम। भगवान श्री हरि तेन कथे, ये देवराज, तुमन ह चिंता झन करो, आज ये दानव मन ले अमृत पिए बर मोला रोकना हे, त मैं कोई ना कोई अवश्य उपाय लगाहूं। अइसे कहि के भइया भगवान श्री हरि चलन लगे गा सियाराम। ये भी बड़ा सुंदर अकली आज भइया नारी के रूप धरे हावे, अउ नारी के रूप धर के आज, अउ धीरे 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 आज भगवान चलन लगे गा सियाराम। अतका सुंदर नारी, अतका सुंदर नारी कि एकर जइसे सुंदरी ये संसार में कोनो नहीं हे सिया राम। अउ कइसे कइसे रंग मा अउ रंगे हस तैं संसार ला। अउ कइसे कइसे रंग मा रंगे हस तैं संसार ला। ये दे भैया, आज मोहनी के रूप धर के भगवान चलन लगे गा सिया राम। जय सिया राम। काबर के ये सृष्टि ला बचाना हे, आज ये दानव मन ला मृत्यु ला रोकना हे। अइसे कहिके आज धीरे धीरे दानव मन के सम्मुख पहुंचन लगे गा सिया राम। जय सिया राम। ये दे दानव मन ह देखथे, आज मोहनी माया मा अति भ्रमित होगे, अति मोहित होगे कि आज ओकर भक्त लीला ल घलो पहचान नइ सके सिया राम। दानव मन कथे, वाह, अति सुंदर, अति सुंदर। अरे ये मंत्री हो, देखो, देखो, देखो तो, एकर जइसे सुंदरी ये तीनों लोक में नइ देखे रहेंव। अरे ये मंत्री हो, जाओ, अभी के अभी जाओ, अउ ना, तुमन ह मोर कर मिला के लाव, कहे गा सिया राम। अउ ये दे आज जम्मो दानव मन हे तेन हा, मंत्री मन हे तेन आज मोहनी माया कर पहुंचन लगे गा सिया राम। कथे, ये सुंदरी, चलो, चलो सुंदरी, चलो। आज हमर महाराज तुमन ला बुलावत हावे, हमर पीछू पीछू चलो, कहे गा सिया राम। जय सिया राम। काबर के आज तोर रूप ला देख के हमर महाराज ह तेन मोहित होगे सिया राम। जय सिया राम। अउ ये दे पीछू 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 मोहनी माया चले गा सिया राम। जय सिया राम। ये दे दानव राज कथे, वाह, अति सुंदर, अति सुंदर। चलो, एक भाखा एकर नाम पूछ लेथों, कहे गा सिया राम। जय सिया राम। ये सुंदरी, तोर का नाम हे वो? तैं कहाँ ले आवत हस सुंदरी? तोर नाम ला तो बता दे। अइसे कहे गा सिया राम। अउ भैया, ये की बात ला सुन के मोहनी माया ह तेन हा कहे गा सिया राम। जय सिया राम। मोर नाम, मोर नाम मोहनी हावे गा, मोहनी। अउ मैं स्वर्ग लोक ले आवत हंव गा, स्वर्ग लोक ले आवत हंव। ये दानव राज, तुमन काबर अतिक झगड़ा लड़ाई होवत हो गा? तेला तो मोला बता दे। अइसे कहे ना सिया राम। ये दे दानव राज कथे, ये मोहनी, हम समुद्र मंथन करे, आज समुद्र ले हमन ला अमृत प्राप्त होय हे, जेकर कारण देवता दानव मनमानी आज झगड़ा लड़ाई होवत हन, कहे सिया राम। अतकी बात ला सुनथे ये दे मोहनी माया तेन कथे, ये दानव राज, तुमन एक काम करो, झगड़ा लड़ाई झिन हो, काबर के झगड़ा लड़ाई के काम नइ बने, काम बिगड़थे। ये अमृत के कलश ला तुमन ह मोला दे, अउ बड़ा सुंदर ले एक डहार दानव मन बइठ जाव, एक डहार देवता मन ह बइठ जाव, अउ सुंदर ले ये अमृत ला मैं तुमन ला परोस दूहूं, कहे गा सिया राम। ये दे दानव राज कथे, ये मोहनी, आज तेहा ये अमृत ला तेहा धर, अउ सुंदर ले तैं अपन नृत्य गान करके हमर मन के मनोरंजन कर दे, अउ तैं हा आज ये अमृत ला हमन ला पिया दे, कहे गा सिया राम। ये दे दानव कथे, ये मोहनी, ये अमृत हमन ला पिया दे, कहे गा सिया राम। एक डहार दानव मन ह बइठ गे, त दूसर डहार देवता मन ह बइठ गे सिया राम। जय सिया राम। ये दे दानव मन कथे, ये सुंदरी, मोहनी, मोहनी हो, मोहनी हो, मोहनी हो। गोठिया दे मोहनी, अइसे कहे न सिया राम। जय सिया राम। ये दे भैया आज मोहनी माई, तहान हमन ले आज मदिरा ला पियावन लगे गा सिया राम। जय सिया राम। आज ये दे मदिरा ला पिया पिया के भैया दानव मन ले आज भ्रमित करके रखे हे सिया राम। जय सिया राम। आज ये दे भैया बड़ा सुंदर रख लिया, देवता मन ला अमृत पियावन लगे गा सिया राम। जय सिया राम। अउ धीरे धीरे या धीरे धीरे देवता मन अमृत पियन लगे गा सिया राम। जय सिया राम। ये दे अतकी बात ला सुनथे, ये दे राहु दानव हे तेन आज खड़ा होके कहन लगे गा सिया राम। जय सिया राम। राहु दानव कथे, अरे यहाँ दे भैया, यहाँ दे, यहाँ तो हमर साथ छल कपट होवत हवे। जेन हमन आज अमृत समझ के पियत हवन, ये तो आज मदिरा हे, कहे ना सिया राम। जय सिया राम। आज ये दानव मन हे तेन हा, आज मोहनी माया म अतिक भ्रमित होगे, अतिक भ्रमित होगे कि कते अमृत हरे अउ कते मदिरा हरे, तहू ला पहचाने ला नइ सके सिया राम। जय सिया राम। राहु दानव कथे, आज महू ला वर प्राप्त करना हे, महू ला अमृत पीना हे, तो चलो, बोला बेटा हे, आज कोई उपाय लगाना चाहिए, कहे गा सिया राम। जय सिया राम। अउ बड़ा सुंदर अकन ले भैया देवता के रूप धर के अउ चुपेचाप भैया देवता मन कोती जाके बइठ गे सिया राम। जय सिया राम। राहु दानव हे तेन आज अमृत पिए बर चुपेचाप लुका के बइठ गे सिया राम। जय सिया राम। दानव मन कथे, ये मोहनी, ये अमृत ला हमन ला पिया दे कहे सिया राम। जय सिया राम। अब मोहनी, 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 अब मोहनी, मोहनी डहर के। अब मोहनी, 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 अब मोहनी, मोहनी डहर के। अइसे कहे ना सिया राम। आज भैया मोहनी माया म अतिक भ्रमित होगे, दानव मन अतिक भ्रमित होगे कि भगवान के लीला ला घलो नइ पहचान सके गा सिया राम। अउ अइसे तइसे करके आज ये दे भैया मोहनी माया हे तेन देवता मन ला अमृत परोसन लगे गा सिया राम। अउ धीरे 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 भैया, अउ जइसे जइसे अमृत परोसथे, ये दे राहु दानव ला घलो अमृत परोसन लगे गा सिया राम। ये दे जइसे ही राहु दानव ला अमृत ला परोसन पाए रथे, महतारी भैया चंद्र देवता उठ के खड़ा होवन लगे गा सिया राम। चंद्र देवता कथे, ये मोहनी, ये प्रभु, ये का अनर्थ करे बर जावत हस प्रभु? ये का अनर्थ करे बर जात हस तैं? जेन ला तैं देवता समझ के आज अमृत पियावत हवस, ये तो राहु दानव हरे, जेन आज देवता बन के आज बइठे हवय सिया राम। अउ ये दे, ये राहु हे तेन अगर कहीं अमृत ला पी जाही, त ये तो सदा के लिए अमर हो जाही। आज पूरा सृष्टि में आज हाहाकार मचा दिही कहे गा सिया राम। जय सिया राम। अउ तैं हा कोनो उपाय लगा कहे गा सिया राम। जय सिया राम। ये दे आज चंद्रदेव के आज बात ला सुनथे आज भगवान श्री हरि तेन हा जेन हा आज चक्र सुदर्शन धारी हो गा सिया राम। जय सिया राम। अउ सुंदर के आज अपन चक्र सुदर्शन ला निकाल के आज भारी क्रोध में अउ राहु दानव के मुड़ी ला काटे बर हो गा सिया राम। जय सिया राम। चक्र सुदर्शन ला भैया निकाले हे सिया राम। जय सिया राम। अउ जय सिया राम बोलो, जय सिया राम। अउ जय सिया राम बोल, जय सिया राम। राहु दाना हे अमृत पियत पाय रिहिस महतारी। भगवान श्री हरि तेन हा आज ओकर मुड़ी ला काट दिस, कहो गा सिया राम। लेकिन भैया, आज भी आज ये राहु दानव के मुड़ी हा आज अमर होके आज ये तीनों लोक में भ्रमण करत रथे, कथे सिया राम। काबर के आज अमृत के कारण आज ले राहु दानव के मुड़ी अमर हे, कहे गा सिया राम। एकरे सेती भैया, आज जब जब एकर मार्ग में चंद्र देवता आथे, तब तब चंद्र ग्रहण होवत रथे, कथे सिया राम। ये दी राहु दानव के आज मरना ल देखथे भैया, भारी आज दानव मन हे तेन क्रोधित हो जाथे सिया राम। अउ दानव मन हे तेन आज क्रोध में आके आज देवता मन ला कहन लगे गा सिया राम। ये देवराज इंद्र, ये देवराज इंद्र, आज तुमन हमर साथ छल कपट करे, आज तुमन छल करके अमृत ग्रहण करे, अउ हमन ला मदिरा ला पिया हो, आज तुमन हमन ला भ्रमित करे हो। ये इंद्र, आज तुमन हमन ला छोड़, आज तुमन मोर अपमान करे हो, अइसे कहे ना सिया राम। अउ भैया ये भी आज हथियार उठा के अउ देवता दानव में आज भारी महासंग्राम आज शुरू होने लगे गा सिया राम। देवता दानव में भैया आज भारी युद्ध मातन लगे गा सिया राम। इही ला भैया देवासुर संग्राम किस कहो गा सिया राम। ये दी आज हथियार उठा के आज देवता मन दौड़त हे, त दूसर दानव मन दौड़त हे गा सिया राम। ये इंद्र, आज मैं तो जीवित नहीं छोड़ों, आज तोला जीवित नहीं छोड़ों, कहे गा सिया राम। अउ सिया राम के गा भैया, अउ सिया राम के गा भैया, लगे हे राजा राम के हो राम। ये दी आज देवासुर संग्राम में कहो गा सिया राम। आज ये देवता दानव के युद्ध भैया आज कई बरसों बरसों तक के आज चलिस, जेला देवासुर संग्राम कहे गा सिया राम। ये दी राजा बलि तेन आज अपन प्राण ला गंवा दिस महतारी हो। अउ अतकी बात ला सुनथे रानी विंध्यावली सिया राम। ये दी रानी विंध्यावली तेन दौड़त, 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 दौड़त भैया आज युद्ध भूमि में पहुंचन लगे गा सिया राम। स्वामी, स्वामी, ये का होगे स्वामी? ये का होगे स्वामी? मैं तोर बिना कइसे रहूं स्वामी? ये का होगे कहे गा सिया राम। अउ तैं कइसे उड़ाए रे मैना? अउ ये पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? अपनी अपन पति बर आज आंसू ल बोहावत हे, कहो गा सियाराम। अउ अतकी बात सुनथे ये ती दानव गुरु शुक्राचार्य हे तेन ह आज अउ युद्ध भूमि में पहुंचने लगे गा सियाराम। ये ती आज दानव गुरु शुक्राचार्य मने मन मा आज चिंता मा पड़ गे सियाराम। अब दई कइसे उड़ाए रे मैना, ये पिंजरा ला बैरी बना के कइसे उड़ाए? स्वामी, आज मैं कइसे रहूं स्वामी? मैं कइसे रहूं स्वामी? आज मैं कइसे रहूं स्वामी? आज मैं कइसे रहूं स्वामी? ये ती भैया आज युद्ध भूमि में अउ दानव गुरु शुक्राचार्य पहुंचन लगे गा सियाराम। दानव गुरु शुक्राचार्य कथे, ये बेटी रानी विद्यावली, तैं चिंता झन कर बेटी, तैं चिंता झन कर। आज ये देवता महादेव हा छल करके आज तोर पति ला आज मार डालिस बेटी, लेकिन तैं चिंता झन कर, मैं तोर पति ला आज नवा जीवन दान देथों, कहे गा सियाराम। अउ भैया ये ती आज दानव गुरु शुक्राचार्य हे तेन ह संजीवनी विद्या ला मंत्र ला पढ़न लगे गा सियाराम। अउ जइसे जइसे संजीवनी विद्या के मंत्र ला पढ़थे आज वइसने वइसने राजा बलि अपन प्राण ला आज अउ वापस पावन लगे गा सियाराम। ये ती राजा बलि देव अपन प्राण ला वापस पाथे भैया, आज उठ के खड़ा होके बड़ा सुंदर अकले आज गुरुदेव ला प्रणाम करे गा सियाराम। प्रणाम गुरुदेव, प्रणाम गुरुदेव। तैं धन्य हस गुरुदेव, तैं धन्य हस, जेन आज तैं मोला नवा जीवन दान देस गुरुदेव। आज ले ये शरीर पर तोर अधिकार हे गुरुदेव, तैं जइसन भी कबे, मैं तोर बात ला मानहूं, कहे गा सियाराम। लेकिन तैं मोला अइसे उपाय बता कि ये तीनों लोक के मैं स्वामी बन सकों। आज ये देवता मन से प्रतिशोध ले सकों, ये तीनों लोक के मैं अधिकार कर सकों, कहे गा सियाराम। दानव गुरु शुक्राचार्य कथे, ये बेटा राजा बलि, अगर तोला ये तीनों लोक के स्वामी बनना हे, त तैं 100 यज्ञ रच, अउ ये 100 यज्ञ रच के पूरा कर लेबे, त ये पूरा तीनों लोक के तैं स्वामी बन जाबे, कहे गा सियाराम। अउ भैया, अतकी बात ला सुनथे राजा बलि तेन जम्मो मंत्री मन ला कहन लगे गा सियाराम। कथे, अरे मंत्री हो, तुमन हा अभी के अभी हमर 100 यज्ञ के तैयारी करो, हमला ये 100 यज्ञ ला पूरा करना हे, कहे गा सियाराम। अउ भैया बड़ा सुंदर अकले आज यज्ञ के तैयारी करके अउ ये ती मंत्र उच्चारण करन लगे गा सियाराम। ये ती गुरुदेव हे तेन हा भैया आज मंत्र उच्चारण करके यज्ञ अउ आगे बढ़ान लगे गा सियाराम। अब मेरे राम की कृपा से हो रामा, और मेरे राम की कृपा से और सब काम हो रहा है राम। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है राम। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है राम। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है। कहते हैं मेरे भगवान, कहते हैं मेरे माधव, कहते हैं मेरे भगवान, कहते हैं मेरे राघव, कहते हैं मेरे भगवान, कहते हैं मेरे माधव, कहते हैं मेरे भगवान, कहते हैं मेरे माधव। मेरा राम हो रहा है, मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है। मेरे राम की कृपा से सब काम हो रहा है। राम की कृपा से सब काम हो रहा ये ती भैया आज बड़ा सुंदर अकले यज्ञ रचे हे, कहो गा सियाराम। जय सियाराम। आज अइसे तइसे करके राजा बलि 99 यज्ञ ला पूरा कर लिस महतारी हो। एक यज्ञ हे तेन बचे हावे सियाराम। ए सियाराम। एक ही देवता मन ह चिंता म पड़ गे। देवराज इंद्र कथे, ये प्रभु, अगर कहीं ये राजा बलि ये पूरा 100 यज्ञ ला पूरा कर ले हे, त ये तो पूरा तीनों लोक के अधिकार कर ले हे, अउ ते एकर बर कोनो अधिकार लगा कहे गा सियाराम। ए सियाराम। अउ भैया, ये बात ला सुनथे एती भगवान श्री हरि तेन कथे, ये देवराज इंद्र, तुमन ह चिंता झन करो, आज ये यज्ञ ल मोला रोकना हे, ये 100 यज्ञ ल मोला रोकना हे, मैं कोई न कोई अवश्य उपाय लगाहूं कहे गा सियाराम। ए सियाराम। अउ ये भी भैया बड़ा सुंदर अकले, अउ वामन अवतार धर के भगवान श्री हरि तेन चलन लगे गा सियाराम। ए सियाराम। एती भैया याद कहाँ लगे गा सियाराम। ए सियाराम। अउ मेरे राम की कृपा से हो रामा, अमर तेरा नाम हो रहा। कथे संगवारी कि भगवान के लीला अनंत हे, भगवान के कथा अनंत हावे। जेन भगवान ह वामन अवतार धरथे अउ राजा बलि के राज दरबार में जाथे महतारी हो, अउ भिक्षाम देहि कहिके आज ओकर द्वार में जाथे, राजा बलि कर जाके भिक्षा मांगथे, अउ भिक्षा में का मांगथे? राजा बलि से तीन पग दान मांगथे। अउ वो तीन पग दान मांगथे तो पहला पग में सबसे पहली स्वर्ग ल नाप देथे, अउ दूसर पग में धरती ल नाप देथे। तो राजा बलि ह देखथे, हैरान हो जाथे सियाराम। ए सियाराम। ये दिया भगवान वामन देव कथे कि मैं हा ये पहली पांव स्वर्ग ल नाप डारे हूँ, अउ दूसर पांव ये धरती ल नाप डारे, ये स्वर्ग मोर होगे, ये धरती मोर होगे, अब ये तीसर पांव ल मैं हा आज कहाँ रखूं कहे गा सियाराम। अउ अतकी बात ला सुनथे सियाराम, राजा बलि हा आज चिंता में पड़ जाथे। ये तो भगवान श्री हरि के अलावा कोनो दूसरा नोहे, ये कर अलावा लीला कोनो दूसरा नहीं रच सके, अइसे कहे गा सियाराम। अउ ये ती भैया आज राजा बलि ल कथे कि ये तीसर पांव ल मैं कहाँ रखूं? त राजा बलि कथे कि ये भगवान, हे वामन देव, ते ये काम कर, पहली पांव में स्वर्ग ल नाप डारे, दूसर पांव में तेहा ये धरती ल नाप डारे, ये तो दोनों तोर होगे। अब तोला दे बर मोर पास कुछू नहीं है, तो ते ये काम कर, ते सुंदर अकले अपन तीसर पग ला उठा, अउ तेहा ये मोर सिर में रख दे कहे गा सियाराम। ए सियाराम। अउ अइसे तइसे करके भैया आज अपन तीसर पांव ला राजा बलि के सिर में रख दिस सियाराम। ए सियाराम। ये दिया वामन देवता कथे कि राजा बलि, तैं धन्य हस, तैं धन्य हस, तोर जइसे दानी ये संसार में कोनो दूसरा नहीं हे कहे गा सियाराम। अउ भैया बड़ा सुंदर अकले राजा बलि तेन ह बड़ा सुंदर अकले पाताल लोक की ओर चलन लगे गा सियाराम। ये संगवारी हो कि भगवान के लीला अनंत हे, भगवान के कथा अनंत हे, अउ भगवान में सदा मन ल लगाए रखो, काबर के भगवान के भक्ति ही जीवन ला चरितार्थ बनाथे, अउ भगवान के भक्ति ही जीवन ला साकार बनाथे। तो आओ महतारी हो, एक भजन ले चलथन, अउ आप मन से सादर विदा लेबो सियाराम। जय सियाराम। अउ गोविंद बोलो हरि, अउ गोपाल बोलो राम। अउ गोविंद बोलो हरि, गोपाल बोलो।